बहादुर खान कंहिंखां कमज़ोर ना है कंहिंखां कमज़ोर। तो सॼी राख जो ढल बणिजी वेंदो। जहीं जी मां इनके उदल में लाश वलीदा चल न हिसाब बराबर। हिसाब बराबर। कमजोर असीम कौन आयूं? बहराम खान। दादा भरो चलो है दादा। अचो अचो साईंदास खान अचो। बहादुर खान असांजे दिलनि ते ज़ख़्म अञा ताज़ा आहे। तव्हां मौज मस्ती पिया माणो। ॾाढो ॾुख थियो। साईंदास खान ॾुख करण सां ज़ख़्म छुटंदा न आहिनि, अञा बि वधंदा आहिनि बाबा। असां पंहिंजे ज़ख़्मनि खे छुटण कोन ॾींदासीं पंहिंजे ज़ख़्मनि खे छुटण जेसिं ताईं असां पंहिंजो प्लान न कंदासीं। कोन ॾींदासीं असां पंहिंजे ज़ख़्मनि खे छुटण, बजां हू नासूर बणिजी वञनि। नासूर एॾी बाहि अंदर में चङी न आहे। असांजा दुश्मन असांजे सीने जे मथां मुंग वेठा ॾरनि। तव्हांजा दुश्मन अञा जेल में बंदि आहिनि। एॾा अनजान न थियो रेस बहादुर खान, एॾा अनजान न थियो। अॼु रेस सारंग कई बहराम खान वारा तव्हां सां गॾु असांजी पूरी बिरादरी जे मथां तो घुमाए विया आहिनि। तो बस पिरल बस, इन खां वधीक लफ़्ज़ न चइजाए। अहिड़ो को बि जवान पैदा नाहे थियो जेको असांजे साम्हूं ॻाल्हाइण जी जुर्यत करे। इन्हीअ करे चवां थो त कुछ भी ॻाल्हाइण खां अॻु में 1000 बार सोचींदा कयो त तव्हां कंहिं अहिड़े खैरे जे अॻियां न रेस बहादुर खान ऐं उन्हनि जे भाइरनि जे अॻियां बीठा आहियो। भाइरनि जे अॻियां। बहादुर खान असांखे ख़ामोश करण सां हक़ीक़त लिकंदी कोन। अॼु जीअं ई असांजा दुश्मन जेल खां ॿाहिरि निकिता त असां हुनखे पूरो करे छॾियो, पर विच में सारंग खान ऐं बहराम खान दीवार बणिजी बीह रहिया। सावण जे कुतनि जो सहारो बणिजी ऐं असांजे ॻोठ में नारा हणंदा छॾे विया। असांजी इज़त सां गॾु तव्हांजी इज़त खे बि बहादुर खान लीड़ो करे वियो आहे। हाणे जेकॾहिं कंहिं में गैरत जो ज़र्रो बि हूंदो न त हू असांजो साथ ॾींदो। असांजो उन्हनि जो दिमाग़ कॾहिं खां वठी ख़राब थियो आहे। इन ई ग़लतीअ ते सारंग खान वारनि खे पछताइणो पवंदो। पछताइणो। सारंग खान वारा जेकॾहिं असांजे ॻोठ अंदरि दाख़िल थिया आहिनि त असां उन्हनि जे घरनि में दाख़िल थींदासीं। घरनि में न जबल न। साईंदास खान इहो त ॿुधाए तव्हांजो आख़िर मक़सद छा आहे? असां चाहियूं था पूरी बिरादरी गॾु करे सावण जो पूरो नसुल तबाह कजे। बहादुर खान हाणे तबाही बि ईंदी, तूफ़ान बि खड़ो थींदो,
तबाही ऐं तूफ़ान जे ख़ौफ़ खां असां ख़ामोश कोन वेंदासीं साईंदा त मूंखे हिकु ॿिनि ॾींहंनि जी मोहलत ॾे त मां सारण ख़ान ऐं बहराम ख़ान सां मिली सावण जी मदद बंदि करायां ऐं हेॾां तव्हां बिरादरी सां मिली हुनखे निहथो करे छॾियो। पर बहादुर ख़ान ॿुधई कोन अदा छा चयो? सिर्फ़ 2 ॾींहंनि जी मोहलत। 2 ॾींहं? ठीकु आहे बहादुर ख़ान, असां 2 ॾींहं इंतज़ार कयूं था, पर इहे 2 ॾींहं बि असांजे लाइ क़यामत बराबरि आहिनि। 3 ॾींहं न थींदो साईंदार ख़ान, 3 ॾींहं न थींदो। वञी पंहिंजा कात कुहाड़ा तिखा कयो। सावण उनजी औलाद खे कुहण लाइ वञो, हलिया वञो। हिकु ॻाल्हि मुंहिंजी कन खोले ॿुधी छॾियो। तंहिं खां पोइ उका वारी नज़र रखिजे, उका वारी नज़र। तूं छा थो सम्झी वञा बाबा? दुश्मननि जूं बंदूकूं असांजे मथां आहिनि ऐं असां सुकून जी निंड सुम्हंदासीं। न वॾा बाबा, न न, असांजो सुकून हराम आहे, हराम आहे असांजा सुकून। उकाब जे नज़र जियां चित छीअ वांगुरु वार करण असांखे खूब अचे थो, खूब अचे थो। जॾहिं बि दुश्मन असांजे साम्हूं पहुता त उन्हनि जा धड़ सिसी खां धार करे छॾींदासीं, पोइ उनजो लाश सुञाणप में कोन ईंदो। अॼु खां 14 साल अॻु जेको हुननि सां कमु कयोसीं, उहा त हिकु ॿाराणी रांदि हुई, रांदि। असुल दुश्मनियूं कीअं निभाइबियूं आहिनि उहो त हुननि खे हाणे ॿुधाईंदासीं। हाणे शाबाश, शाबाश मुंहिंजा शींहं जवानो, शाबाश। रे सावण खे तव्हां मथां फ़ख़ुरु आहे, फ़ख़ुरु। इन करे अॼु मुंहिंजो कंधु दुश्मननि जे अॻियां मथे आहे, मथे। जे तव्हां मुंहिंजो कंधु दुश्मननि जे अॻियां झुकायो त पोइ मां पंहिंजो कंधु पाण कटे छॾींदुसि, पर तव्हांजी नादानीअ ख़ातिर मां पंहिंजो कंधु दुश्मन जे अॻियां कोन झुकाईंदुसि। वॾा बाबा, कसम आहे, तुंहिंजी इज़त जो असां पंहिंजा कंध कटाए छॾींदासीं, पर तुंहिंजो कंधु शर्म अचां कॾहिं बि झुकण न ॾींदासीं। इहो असांजो वाइदो आहे। त पोइ सावण तव्हांजे वाइदे तां क़ुर्बान। अस्सलाम वालेकुम। हाँ बहादुर खान, ॿियो हाल वाल ये तड़को आहे। सारंग ख़ान, असां तो वटि इन करे हली आया आहियूं त असांजे ॻोठ जे मसइलनि में अजायो विच में न अचो, न अचो विच में। बहादुर खान, हिकिड़ी ॻाल्हि ज़हन नशीन करे छॾिजो, नाइंसाफ़ी जिते बि थींदी असीं उते पहुची वेंदासीं। पोइ उहो तॾो चाहे बहादुर खान जो हुजे या कंहिं अहिड़े गहरे नथू फहरे जो हुजे। एॾो गुरूर चङो न थई बहराम ख़ान, एॾो गुरूर चङो न थई। न मुजीब न, इन जो मक़सद त इहो थियो बहराम ख़ान, मां तव्हांजे तॾे ते हली आयो, पर तव्हां मोट में मुंहिंजी इज़त न कई। बहादुर खान, मुंहिंजी त सलाह आहे त ॿिन्ही धुरनि जे विच में ठाह कराए छॾियो, छो त हिन में सभिनी जो भलो आहे। बहादुर खान, जेकॾहिं हिन तर में अमन चाहियो था त तव्हांखे इहो कदम खणणो पवंदो, तव्हांखे इहो कदम बहादुर खान, न त रत जी अहिड़ी रांदि शुरू थींदी
जैसा तव्हांजे ॻोठ वारनि सां गॾु तव्हांजो सुकून बर्बाद थी वेंदो। छा लाइ धुरनि खे राज़ी केरु कंदो? तव्हां पंहिंजी धुर खे राज़ी करे वठो, बाक़ी सावण ऐं उन जे साथियुनि खे राज़ी करणु असांजो कमु आहे। हितां जे अमन ख़ातिर साईं दाद वारनि खे राज़ी करणु तव्हांजो फर्ज़ बणिजे थो। बहादुर खान, तव्हांजो फर्ज़ बणिजे थो। त पोइ ठीकु आहे सारंग खान, सावण वारनि खे राज़ी करणु तव्हांजो कमु आहे ऐं साईं दाद खे राज़ी करणु। बहादुर खान, इन ॻाल्हि खे ॿाराणी ॻाल्हि सम्झी टारे न छॾिजो, किथे असांजे डर जे करे को वॾो नुक़सान न थी पवे। इन नेक कम में देर थियणु न घुरिजे। मामा ॿुधो आहे त अदा वारा जेल में छुटी आया आहिनि, इन करे मां चाहियां थो त सुभाणे उन्हनि सां मिली अचां। न मामा, तोखे अकेलो वञणो ओॾा असां न ॾींदासीं। जेसीं ताईं उतां जो माहौल थधो नथो थिए ओसीं ताईं तोखे असां ओॾां वञणु न ॾींदासीं। मामा, मां उन्हनि सां मिली ऐं वापसि थींदुसि। का महल न कंहिं जड़ी, इतफ़ाक़ पुछी न ईंदो आहे। हिन वक़्तु ॿिन्ही धुरियुनि जूं बंदूकियूं हिक ॿिए मथां सिधियूं हूंदियूं। बसि दुआ कयो छा थिए। ठा मुश्किल थींदो। जेतिरो वलीदाद ज़िदी आहे, वॾा बाबा उन खां वधीक ज़िदी आहे। दिलि न ला, अलाह कंदो ठाह थी वेंदो। न त मां वञी तुंहिंजे ॿारनि खे नियापो ॾेई ईंदुसि, उहो अची तोसां हिते मिली वेंदा। ॻाल्हियूं शुरू करण खां अॻु में तव्हां सभिनी खे सारंग खान जे तॾे जे उसूलनि जी ख़बर हुअणु घुरिजे। छो त हिते अॼु ताईं कंहिंसां बि नाइंसाफ़ी नाहे थी। अॼु ताईं असां पंहिंजे तॾे ते आयल दुश्मन सां बि नाइंसाफ़ी नाहे कई। ॿिन्ही धुरियुनि जे ॻाल्हियुनि ॿुधण खां पोइ हक़ जो फ़ैसिलो ॿुधायो वेंदो ऐं उन जे फ़ैसिले ते ॿिन्ही धुरियुनि खे अमल करणो पवंदो। न त ॿी सूरत में सारंग खान खे अमल कराइण खूब अचे थो। हे हुया अदा सारंग जा उसूल ऐं मां बहराम खान जा उसूल बि ॿुधी छॾियो। इत्फाक़ जेकॾहिं धुरियूं ज़िद में थी वञनि त को बि कंहिंखे सुठो लफ़्ज़ न ॻाल्हाए, न को कंहिंजे मथां बंदूक ताणे। जेकॾहिं कंहिंजे मथां बंदूक ताणी तो आ बंदूक खणण वारी बाह बगल खां कपी वेंदी। बहादुर खान, ॻाल्हियूं शुरू कयूं वञनि। हा सारंग खान, पहिरियां ई चयो सावण वारनि खे त उहे पंहिंजो ॻाल्हियूं कनि। हा सावण खान, ॻाल्हियूं छाजूं सारंग खान, ॻाल्हियूं छाजूं। जंहिं वक़्तु मां कमज़ोर हुयुसि उन टाइम में मां साईं दाद जी आण न वञी। हिन महिल त मूं वटि 4 शींहं जवान पुट आहिनि। असां कमज़ोर न आहियूं रहिया सारंग खान, असां कमज़ोर न आहियूं रहिया। मता साईं दाद वारा सम्झनि त असां कमज़ोरी जी हालत में ॻाल्हियूं करण आया आहियूं। असां जेकॾहिं हिन फ़ैसिले में आया हूं त सारंग खान ऐं बहराम खान जी इज़त जे ख़ातिर आया हूं। सारंग खान ऐं बहराम खान जी इज़त खे ॾिसंदे असां के बि ॻाल्हियूं करण नथा चाहियूं। सारंग खान ऐं बहराम खान जो फ़ैसिलो असांखे पंहिंजी जान खां वधीक अज़ीज़ हूंदो। जेकॾहिं सारंग खान फ़ैसिले में असांजा कंध घुरंदो अॾीअ ते रखे ॾींदासीं, पर पुछंदासीं न। सारंग खान ऐं बहराम खान जी इज़त मथां असांजा सिर कुर्बान हन। ही त हिकु जान आहे, पर जेकॾहिं 1000 जानियूं हुजनि त उहे बि सारंग खान मथां गौर करे छॾियूं। सारंग खान ऐं बहराम खान जी इज़त खां वधीक असांखे पंहिंजी जान प्यारी नाहे। मूंसां गॾु तव्हां मुंहिंजे शींहं जवान पुटनि जूं बि
ॾाढियूं ॿुधी छॾियूं सारंग खान ऐं बहराम खान जो फ़ैसिलो असांखे पंहिंजी जान खां वधीक अज़ीज़ हूंदो। असां मौत क़बूलींदासीं लेकिन भाइरनि जो भरम न तोड़ींदासीं। सावण खान वारा त बग़ैर ॻाल्हियुनि जे ई रास्ते लाइ तयारु आहिनि। हाणे पुछ साईं दादा वारनि खां त उहे बि बग़ैर ॻाल्हियुनि जे भाकुर पाइण लाइ तयारु आहिनि। न सारंग खान न, असां एतिरा कमज़ोर न आहियूं जो बग़ैर ॻाल्हियुनि जे असां पंहिंजा हथियार फिटा कयूं। छो बि सावण मंडे अॻियां ज़बान खे लगाम ॾे छोरा। बस सावण बस। हिकु लफ़्ज़ ॻाल्हाए त काकड़े का कढी कुत्ते खे ॾिसंदो आहे। आहिस्ते ॻाल्हाए, आहिस्ते ॻाल्हाए, एतिरो आहिस्ते ॻाल्हाए जो तुंहिंजे पेरनि जी धूड़ बि न ॿुधी सघे। ही बहराम खान जो तॾो आहे ऐं बहराम खान जे तॾे ते वॾो वात सां वाका करण वारे जी ज़बान कटे कुत्तनि जे वारे कई वेंदी आहे। धमकी न बहराम खान, धमकी न। धमकी उन्हनि खे ॾे जेके अकेला हुजनि। साईं दादा ऐं वलीदास जे मथे ते असांजो हथ आहे, असांजो। न बहराम खान न, ॻाल्हाइण ॾे हिननि खे। बहादुर खान सम्झाए पंहिंजे माण्हुनि खे त इख़लाक़ जे दायरे में रही ॻाल्हाइनि। वेहो वलीदास, वेहो वेहो बाबा वेहो। बहादुर खान, सारंग खान वारा पंहिंजे तॾे ते घुराए असांखे ॾाढ ॾेखारण चाहिनि था। न वलीदास न, न असां पंहिंजे तॾे ते आयलनि जी इज़त कंदा आहियूं। हिते त वॾे आवाज़ पियो ॻाल्हाई वलीदास, वॾे आवाज़ पियो ॻाल्हाई। जेकॾहिं असांजे ॾाढ जो नमूनो ॾिसी न त पंहिंजे घर में वॾे आवाज़ सां लॻाए सघी। न बहराम खान न, पंहिंजे जज़्बात ते कंट्रोल रख। सारंग खान, हिते असां धमकियूं ॿुधण न आया आहियूं। साईं दादा बस हाणे बहराम खान न ॻाल्हाईंदो। सारंग खान, जेकॾहिं सावण जा 4 जवान आहिनि त धन मुड़सनि जो मूं वटि बि आहे। जेकॾहिं सावण वारा 2 माण्हू मारींदा त हिकिड़े खे असां बि निठाईंदासीं। सिलसिलो ईअं जारी रहियो त पोइ सावण जे खानदान जो नसुल बि न रहंदो ऐं पोइ बि मूं वटि खानदान जा 8 माण्हू रहिजी वेंदा। जेकॾहिं सावण तव्हांजी इज़त कई आहे त मां बि तव्हांजी इज़त कयां थो। सिर्फ़ खान बहादुर खान जी इज़त ख़ातिर मां का बि ॻाल्हि न ॻाल्हाईंदुसि। ऐं जेको फ़ैसिलो तव्हां कंदव उहो मूंखे क़बूल हूंदो, क़बूल हूंदो। सारंग खान, मुंहिंजे हमराहनि मुंहिंजी इज़त जी ख़ातिर सभु ॻाल्हियूं दरगुज़र करे छॾियूं आहिनि। हाणे तव्हां पंहिंजी धुर खे उथायो, पाण में भाकुर पाराए हिकु करे। न बहराम खान न, भाकुर न, भाकुर न। असांजे सीने ते एतिरा त ज़ख़्म आहिनि, एतिरा त ज़ख़्म आहिनि जो भाकुर पाइण सां वधीक दर्द जाॻंदो, अञा वधीक जाॻंदो। बाक़ी असां सारंग खान ऐं बहराम खान जी इज़त जो भरम ज़रूर रखंदासीं। जेको बि फ़ैसिलो थियो असांखे क़बूल हूंदो। सावण जेकॾहिं दुश्मनियूं विसारणियूं आहिनि
त पोइ ॿिन्ही धुरियुनि खे न बहराम खान न खीर ऐं खंडु कॾहिं बि न कटोरो ट्रूअ जो हुजे उन में खंडु ऐं खीर मिलाइण सां साइको कॾहिं बि मिठो न थींदो आहे। इन्ही करे चवां थो त असां ॿई धुरियूं खीर ऐं खंडु कॾहिं बि न थींदासीं। बाक़ी तव्हांजी ज़बान जो भरम रखण लाइ अगराई असांजे तरफ़ां कान थींदी, इहो मुंहिंजो तव्हां सां वाइदो आहे। हो न कंहिंजा घणा थिया ऐं कंहिंजा घटि थिया, नुक़सान कंहिंजो घणो थियो ऐं कंहिंजो घटि थियो, इहो सभु विसारे ठाह करण जो सोचे ॿिन्ही धुरियुनि महज़ब हुजण जो सबूत ॾिनो आहे। ऐं असीं उमेद था कयूं त हिन इलाइक़े में अमन अमान बरक़रार रखण जे लाइ तव्हां अॻिते बि अहिड़े ई महज़ब पिणे जो सबूत ॾींदो। हाणे ॿिन्ही धुरियुनि मां जेको बि अगराई कंदो उन खां संग चटी ऐं 5 लख रुपया दंड बि तोड़ींदो। सावण वारनि जे तरफ़ों ज़मानत केरु ॾींदो? छो जो सावण वारा आहिनि लोठिया। असीं सावण वारनि जे वार वार जा ज़ामिन आहियूं। 5 लख छा, असीं 50 लख भरे ॾियण लाइ तयार आहियूं। सावण जी ज़मानत घुरी अथव त पंहिंजी ज़मानत बि ॿुधायो। सारंग खान, जेकॾहिं तव्हां पंहिंजे हमराहनि जी ज़मानत ॾियो था त पोइ मां पंहिंजे हमराहनि जी ज़मानत ॾियां थो। जेकॾहिं हिननि तरफ़ां का बि अगराई थी त उन्हनि जो ज़ामिन मां आहियां। जंहिं धुर बि अगराई कई उन खां दंड त भरायो वेंदो, पर हिन धरतीअ जो अमन तबाह करण जे ॾोह में अहिड़ी त सज़ा ॾिनी वेंदी जो हू सदियुनि ताईं मिसाल बणिजी रहिजी वेंदो। जीअं अॻिते को बि अमन खे तबाह करण खां पहिरीं 1000 बार सोचे त किथे को वक्त जो सारंग खान त पैदा न आहे थियो। ॻोठ में हाणे मुंहुं खणी घुमंदासीं। असांजे ॿाहिरनि जा कातिल असांजी अखियुनि अॻियां घुमंदा रहंदा ऐं असां कंध हेठि कई वतंदासीं। मां छा कयां अब्बा? अदा वारा फ़ैसिलो क़बूल करे। फ़ैसिलो त बहादुर खान जे भरम रखण लाइ असां क़बूल कयो, न त असां मोह वारा न आहियूं। न जेसि ताईं असां सावण जो पूरो नसुल तबाह न कंदासीं तेसि ताईं सुख सां न वेहंदासीं। पर अगराई करण वारे ते संग चटी तो ये भी तो तव्हां क़बूल करे आया हो न। जॾहिं सावण जो को नसुल ई न बचंदो त संग चटी केरु वठंदो? जेसीं ताईं दुश्मननि जा रत जा बुक भरे कोन पीअंदासीं तेसीं ताईं सुकून जी निंड कोन कंदासीं। इहा तव्हांजे दिलि जी हसरत जल्द पूरी थींदी, जल्द। चाचा वारनि इजाज़त ॾेई छॾी आहे, बाक़ी रुगो तव्हां इजाज़त ॾियो त सावण जे छोरनि खे कबर भेड़ो करे अचूं ऐं सावण जी ॿी टंग भरे उनखे बि खट भेड़ो कंदासीं। अदा वली दादा जे करे फ़ैसिलो क़बूल करे आया आहियूं। सिर्फ़ चंद ॾींहं सब्र कयो। सावण जे छोरनि जा उस्बा वढण जे लाइ मां तव्हांखे पाण कात कुहाड़ा खणी ॾींदुमि।
इहो तव्हां साम्हूं जो वाइदो आहे, वाइदो। मामा जेकॾहिं वॾा बाबा ऐं साईं दादारनि जो ठाह थियो आहे त मूंखे इजाज़त ॾियो त मां हुतां चकर हणी अचां। ठाह थियो त आहे, पर ख़ौफ़ आहे त ॿई धुरियूं ते अमल कोन कंदियूं। हा मामा, ॿिन्ही धुरियुनि जो सब्र करणु ॾाढो मुश्किल आहे। मामा 2-3 ॾींहं त भला इन्हनि ॻाल्हियुनि ते अमल कंदा न, तेसि ताईं मां वञी अम्मा खे वठी थो अचां। अधी खे असां हिते वठी अचूं था। वॾा बाबा अम्मा खे मोकल कोन ॾींदो। हू केरु थींदो आहे मोकल न ॾियण वारो? मामा वॾा बाबा सां लुड़ण जी ज़रूरत न आहे, तव्हां रुॻी मूंखे इजाज़त ॾियो त मां उते अम्मा सां मिली अचां भला। अॼु राति हिते रह, सुभाणे गॾिया हलंदासीं। वाइदो? हा मामा, वाइदो वाइदो वाइदो, गॾिया हलंदासीं। कुत्तन जो पीछो कर। इहो ॾिसता ये किथे किथे नासू थाणन। ठीक आहे सुठ, कुत्तन जो पीछो तो कयो। ॾिसां तो त किथे किथे था नासू। नाज़ा मां या मां तुझो रबू। रबू? केर रबू? याद कर नाज़ा, याद कर। 14 साल अॻु ॿई गॾु माल सां हूंदा हुआसीं। रबू? तूं? हाँ नाज़ा हाँ, रबू, सिर्फ़ ऐं सिर्फ़ तुझो रबू। रबू, असां हाणे वॾा थी चुका आहियूं ऐं ही ज़ालिम ज़मानो असांखे हिकु थियण किथे थो ॾे। नाज़ा, ज़ालिम ज़माने खे मां पाण मोह ॾींदुसि, सिर्फ़ ऐं सिर्फ़ तूं मूंसां साथ निभाइण जो वाइदो कर। न रबू न, आउं तुंहिंजो साथ नथी ॾेई सघां ऐं अॼु खां पोइ तूं वरी मूंसां मिलण जी कोशिशि न कजांइ। नाज़ा, मां तोखां सवा ज़िंदा नथो रही सघां। उन खां पहिरियां जो मां पंहिंजो पाण खे मौत ॾेई छॾियां, ही वठि रिपीटर ऐं पंहिंजे हथनि सां मूंखे मारियो वञ। न न न, मां तोखे कीअं मारे सघंदसि? न। मोहब्बत जो इक़रार त करे सघीं थी। न रबू, इहा उम्मीद बि मूं मां न रखजांइ। पोइ मां पंहिंजो पाण खे मारे छॾींदुसि। न रबू न,
तूं पंहिंजो पाण खे नथो मारे सघीं। रत सां रांदि खेॾण त मां नंढे लाइ खां ई सिखी वियो हुउसि। जॾहिं मुंहिंजी उमिरि 12-13 साल हुई, जॾहिं ॿियनि खे कुहाड़ी वणी रतो रत करे सघां थो त पोइ पंहिंजो पाण खे मारण कहिड़ी देरि लॻंदी? ॿियनि खे मारण ॾाढो आसान आहे, पर पंहिंजो पाण खे मारण ॾाढो मुश्किल आहे रबू। नाज़ा, तूं हिकु आशिक खां इम्तिहान वठण थी चाहीं? इहे मौत जूं धमकियूं ॾेई मुंहिंजे दिलि खे मेड़ नथो करे सघे। नाज़ा, प्यार जे इक़रार करण खां सवाइ हितां वञ त मां धमकी खे सच करे ॾेखारींदुसि, ऐं पोइ तोखे अहसासु थींदो त हिकु आशिक मगरूर महबूब जे करे पंहिंजी जान विञाए छॾी। हल चरिया, मां तुंहिंजी इन्हनि ॻाल्हियुनि में न आहियां अचण वारी। रबू, रबू ही तो छा कयो? 2-4 ॾींहं इंतज़ार न पियो करे सघी। मां तुंहिंजे प्यार जी दीवानी हुअसि। मूं त तोखे तड़पाइण ऐं आज़माइण पे चाहियो। मूंखे ख़बर कोन हुई त तूं पंहिंजी आज़माइश में एतिरो अॻिते निकिरी वेंदे। जे हाणे तूं ज़िंदा न ही रहियो त आउं ज़िंदा रही छा कंदसि? मूंखे ख़बर हुई नाज़ा, मूंखे ख़बर हुई त तूं मूंसां बेपनाह मोहबत करी थी, त पोइ मां तोखे छॾे मौत खे कीअं गले लॻाए सघां थो? धोखो? एॾो वॾो धोखो? छोरी जी मोहब्बत हासिल करण लाइ मां ॾींहं राति चलंदो रहां थो, उहा छोरी रब्बूअ जे हथ में हथ ॾेई खमंदे वते न न पिरल न। रब्बूअ जी एतिरी हिम्मत जो हू मुंहिंजी महबूबा सां इश्क जा बे चढ़ाए। अज मां इन रब्बूअ खे ज़िंदा कोन छॾींदुसि। अच पीरल अच, इन रब्बूअ खे घर बचण जी मोहलत बि न ॾियूं ऐं उनखे वाट ते ई ख़तम करे छॾियूं, वाट ते। खैर छा जा? खैर आहे। असां समझो त दुश्मनन हमलो करे ॾिनो आहे। हमलो थियो आहे, पर असांजी औताक मथां न। हिते हिते मुंहिंजी दिलि मथां हमलो थियो आहे, मुंहिंजी दिलि मथां। वो केरु आहे जे तुंहिंजे दिलि ते वार कयो आहे? रब्बू ई नाज़ा खे इश्क जा पेच लड़ाईंदे मुंहिंजी अखियुनि सां ॾिठो आहे, अखियुनि सां। उन लाइ एॾी जल्दबाज़ी? मां उन छोरीअ जे पीउ खे घुराए उन जी अहिड़ी त खल थो लायां जो हू पंहिंजे कखनि खां ॿाहिरि न निकिरंदी। छोरी त घर में वेही रहंदी, पर इहो छोरो नवारा ॾियण खां कोन मुड़ंदो। तॾहिं त चवां थो इन जूं टंगूं ॿाहूं भॼणी पवंदियूं। आदा मजीद सही थो चए, इनी छोरे रब्बू जूं टंगूं ॿाहूं
भजन खपन। जरूर इन छोरे रब्बू जो टंगो वेंदासीं, पर कम अहिड़ो कबो जो बंदूक जो फायर भी न थे ऐं छोरो भी पूरो थी वञे। कन्न खोले ॿुधी छॾियो, कमु अहिड़ो कजो जीअं असां मां को ज़ाहिर न थिए, न त सुभाणे बहादुर खान मथे में सूर विझंदो त आगराही तव्हां कई आहे। अदा तूं इहो कमु मोते छॾे ॾे। मजीद ऐं पढ़ियल खे साण करे रबू छोरे जी क़बर उते ई खोटियूं था ऐं सावण खे लाश बि हथ न ईंदी, लाश बि। फायर था जा बाबा वॾा लगे तो खैर ना है लगे तो जल्दी कयो बादल जी उड़ामी वही भावरन के पहुंचो जल्दी कयो या अल्लाह तो खैर कया
न सारंग खान न वलीदाद वारा फैसले जी भञकड़ी कंदे पहल करे चुका आहिनि। छा थियो आहे सावण? मां पंहिंजे शींहं पुट खे मौत जे गोद में सुम्हारे आयो आहियां। वलीदाद मौलादाद ऐं उन जे भाइरनि असांजे भाउ खे अकेलो ॾिसी उन मथां वार कयो आहे। ईअं सम्झो त हू असांजे भाउ खे मारे चुका आहिनि। अगरि बची वियो त नई ज़िंदगी मिलंदसि, बाक़ी हिन वक़्तु मौत जे मुंहं में आहे। इन्हीअ करे सारंग खान असां तव्हां वटि हली आया आहियूं त हाणे तव्हां असांखे इजाज़त ॾियो। इन खां अॻु में जो असांजो छी भाउ मौत जे मुंहं में हलियो वञे, उनखे असां पलांद जी ख़ुशख़बरी ॿुधाइणु चाहियूं था। न सावण खान न बाबा, जल्दबाज़ी न। अलाह तव्हांजे छोकिरे खे सिहत ॾींदो, बाक़ी पहिरीं असीं बहादुर सां ॻाल्हाए ॾिसूं। इहो ॾोही निकिता त असीं उन्हनि खां छिके फ़ैसिलो वठंदासीं, ऐं जेकॾहिं उन्हनि फ़ैसिले ॾियण खां इनकार कयो त पोइ अदा ऐं असीं तव्हां सां गॾु आहियूं। बहादुर खान कीअं घुरायो अथव? वेहो साईं दादा, वेहो। ॾाढो ग़लति कयो आहे, तो जन माण्हुनि ॾाढो ग़लति कयो आहे। शायदि उन्हनि खे असांजे ताक़त जो अंदाज़ो न आहे, तॾहिं उन्हनि अहिड़ी ग़लती कई आहे। धमकी न, पर धमकी न। जेकर तव्हां ताक़तवर आहियो त कमज़ोर असीं बि कोन आहियूं। केरु ताक़तवर आहे, केरु कमज़ोर आहे, इहा पूरी सत राज्य खे ख़बर पइजी वेंदी। बहराम खान जे फ़ैसिले जी ख़िलाफ़ वर्जीअ जी सज़ा छा हूंदी आहे, सभिनी खे ख़बर पइजी वेंदी। बहराम खान, जेसी ताईं मुंहिंजे हमराहनि मथां ॾोह साबित नथो थिए, तेसि ताईं तव्हां हुनखे ॾोही नथा सम्झी सघो। साईं दादा, तव्हां शायदि फ़ैसिले जी भञकड़ी कई, इन्हे करे रईस बहराम खान वारा असां वटि दान खणी आया। दान बहादुर खान, दान तव्हां उहे खणींदा आहिनि जेके कमज़ोर हूंदा आहिनि। असीं फ़ैसिलो वठण आया आहियूं। छाजो फ़ैसिलो बहराम खान, छाजो फ़ैसिलो? असां अगराई कई न आहे त फ़ैसिलो छाजो? मुंहिंजो पुटु मौत ऐं ज़िंदगीअ जे कशमकश में अस्पताल में दाख़िल आहे। अञा त चेरो आहे न? हा, चेरो आहे, पर छा सावण, पर छा? वलीदा जो धकियल त ओबासी बि नाहे ॾींदो। ओए वे तुंहिंजो छोरो बची वियो, हैं? अड़े वञी ॾिसी त किथे कुतो न खाई वियो हुजेसि। बस बस वलीदा, त बस। वधीक ज़बान मां हिकु लफ़्ज़ बि न कढिजाए। न तड़े तूं छा कंदे? छा कंदासीं? तव्हां सभिनी जा सिर घर खां धार कंदासीं, धार। रोक पंहिंजे हमराहनि खे बहराम खान, रोक पंहिंजे हमराहनि खे, न त हितां को बि जेरो वापसि न वेंदो।
धमकी न बहादुर खान, धमकी न। काठियूं असांजे हथनि में बि न आहिनि। जेकॾहिं हिकिड़ी गोली हली हिते गोलियुनि जी बरसात हूंदी, बरसात। कुछ करण खां पहिरियों इहो त ॿुधायो तव्हां हिते कहिड़े मक़सद लाइ आया आहियो? फ़ैसिलो घुर्जे, असांखे फ़ैसिलो घुर्जे। छा फ़ैसिला ईअं वठिबा आहिनि? तव्हां पंहिंजी हमराहनि खे थधो कयो। असीं फ़ैसिलो ॾियण लाइ तयारु आहियूं। ॾिस बहराम खान, जेकॾहिं ॾाढ कंदव त पोइ बहादुर खान बि कंहिंखां कमज़ोर न आहे। बहादुर खान तुंहिंजा हमराह अगलाही करे सावण जे पुट खे मौत जे मुंहं में धिके चुका आहिनि। हाणे जेकॾहिं हुनजी हयाती हूंदी त हू बची वेंदो, बाक़ी तुंहिंजा हमराह त हुनखे मारे चुका आहिनि। तंहिंजे करे पंहिंजनि हमराहनि खां उहो ॾंढ ॾोह वठी ॾे जेको फ़ैसिले में तय थियलो। न त हिसाब किताब वठणो असांखे खूब अचे थो। न बहराम खान, धमकी न। पहिरियां असां मथां ॾोह त साबित करे ॾेखारियो न। ॿियो हिते असांजो कहिड़ो दुश्मन आहे? मुंहिंजे पुट खे मौत में धिकण वारा तव्हां आहियो, तव्हां। तुंहिंजे चवण सां कुझु बि न थींदो सावण, कुझु बि न थींदुई। जेकॾहिं तूं असां खां फ़ैसिलो वठी थो न त वञ 3 शाहिद वठी आ, असां तोखे फ़ैसिलो ॾींदासीं। तुंहिंजी ज़बान ते त कुतो बि एतबार कोन कंदो। असांजा रहित तुंहिंजे चवण में वरी कीअं ईंदा? बहादुर खान, 3 शाहिदनि जी ज़रूरत कोन्हे। छोकिरो होश में अचे, हुनजी शाहिदी खोड़ आहे। मूंखे कसम आहे पंहिंजी इज़त जो, जेकॾहिं छोकिरो हिननि मथां बीहे थो त मां हिननि खां संग चटी वठण जे लाइ हिननि जे घर में किरंदुसि, हिननि जे घर में। बहराम खान, बहराम खान, बहराम खान। बहराम खान, हिन खां अॻु जो हिते रत जो दरिया वहण शुरू थी वञे, पंहिंजा इहे हमराह वठी हलियो वञे। ऐं जॾहिं तोखे 3 शाहिद हथ अचनि त पोइ फ़ैसिले लाइ हलियो अचिजांइ। बाक़ी हिते न तुंहिंजो न हिन हमराहनि जो ॾाढ हलण न ॾींदासीं। बहादुर खान, न। असांखे हाणे तो वटि अचण जी ज़रूरत न पवंदी। बस छोकिरे खे होश में जेकॾहिं छोकिरे तुंहिंजे हमराह ॾांहुं इशारो कयो त पोइ तुंहिंजे हमराह जा सिर्फ़ धड़ मिलंदा। उन्हनि जा सिर क़यामत